श्रीलक्ष्मी नारायण स्तोत्रम् सत्यव्रत क्षेत्रललाम भूतो बाहासरितिरविराजमानः मखि प्रकेष्टो हर्षाणि पाले नारायणो यद्विभाति लक्ष्म्या आत्रेयगोत्राम्बुधिपूर्णचन्द्रै आचारशीलैरभितो वरिष्ठै आशास्यमानः परिभक्तियुक्तै नारायणो भाति सहैव लक्ष्म्या श्रीवैष्णवाग्रे सर्वमाननीया आचार्यवर्या जगति प्रसिद्धा सत्सम्प्रदाया वनबद्धदीक्षा त्वया प्रदत्ता जगतां विभान्ति भाग्यं जगत्यामुपवर्णनीयं त्वदीयसेवा फलमामनन्ति अस्तोकदिव्याध्वरवेदि भोग्ये जानेग्रहारे तव भाग्यमेतत् इष्टार्थसिद्धै भवतोपदिष्ट मिष्ट्यादिकाम्भूरि कृतां हि यत्र यज्ञो हि नारायणनामरूपः त्वमत्र भासीति विभावये त्वाम् आत्रेयगोत्रैकजनि प्रकृष्टा द्विजत्वं प्रतिपद्यमाना भूयस्तरं विष्णुपदे चरन्तः बिभान्ति तुष्टस्त्वमिहासि भूत्यै नारायणत्वं रमया समेतः प्राचीं दिशां वीक्ष्य मुहुः प्रसन्नः कुतो न जाने परमं रहस्यं यूपोज्ज्वलं स्तम्भवमेक्षसे किं यज्ञस्य साक्षी स्थिर एव लोके यज्ञस्थली चापि विभाति सुस्था ततोऽभिजाता वशतोऽग्रहारः विश्वप्रसिद्धोऽप्यधुना त्वयैव काञ्चोत्तराच्चोत्तमतां प्रणीता यज्ञैर्हि सञ्जय किल यायजूकै अत्रन्ववायान्वयविध्वदग्रै सुस्वध्वरैरध्वरवेदिदीप्रै श्रीवादिहंसाम्बुधसूर्यवर्य वंशावतंसै किल विप्रवर्यैः श्रीश्रीनिवासाध्वरिभिः प्रतिष्ठां प्राप्तोऽग्रहारो हर्षाणि पाले प्रतिष्ठितस्त्वं निजभूम्नि नित्यां प्रतिष्ठितस्त्वं परमाग्रहारे पुनः प्रतिष्ठा भवतः प्रशस्या चिराय नारायण सन्निधस्व यमप्ययं प्राह्वयतेऽस्मि हृष्टो वरप्रदो वारणशैलमूर्ध्नि देवाधिराजोऽप्ययदीक्षितोऽसौ कूटस्थ एवाभवदत्रियोगे कल्याणकुल्या कमनीययूपः कार्श्यं कुतः प्राप्य न वेद्मि तत्त्वं क्षमस्व सर्वान् अपराधवर्गान् ऋद्धे समीक्षस्व सुधा कटाक्षात् कल्याणकुल्यामृतवाहिनीशात् यूपः समुच्छायमुपैतु भूयः त्वदीयधामोज्ज्वलतामुपेयात् आराधनं ते नवतां प्रदद्यात् काञ्चीघटाम्बित्यभिधानभाजः श्रीवेङ्कटाचार्यमुखा कवीन्द्रा यत्सन्निधानात् अतुलां प्रतिष्ठां सम्प्राप्य नारायण संविभासि दभ्रेतरे धामनिवर्धमानो दभ्रं परं धाम समाश्रितोऽसि अधभ्रदृष्टा स्वयमेधमानः भद्राणि नारायण संविधेया
विधि प्रणीति सुभगे स्वमेधि समुद्भवन् श्यामलहव्यवाह अस्तोकभोग्याध्वरहव्यभोक्ता नयत्यहूता न स्वपुरां स्मदेवः कलिः प्रदुष्टः कवयोऽपि नष्टा कल्याणकुल्याप्यमृतेन हीना जातस्य दूरे सुखजीवकायै परन्तु नारायण सुस्थिरोऽसि पूतोग्रहारो मखजालकृत्या पूतास्थले सत्पदरेणुपूर्णा पूता वयं ग्रामसुनामधृत्या वशेम नारायण ते कटाक्षे श्रीसूक्तहोमेन कृतेन भक्त्या ग्रामः समृद्धिं सकलामुपैतु देवत्समाराधनसम्प्रहिष्टः अभीष्टदायी सततं विभातु अत्रन्वयाये जनिमेत्यसेवा रतेन मावासरधूत्तमेन भक्त्या कृतं स्तोत्रमिदं पठन्तः लक्ष्मीकटाक्षेण विभान्तु लोके लक्ष्मीनारायणं देवं मन्दिरं नूतननिर्मितं रक्षितां यागशालां च दृष्ट्वा तुष्टिं भजेमहि। श्री सत्यनारायण स्तोत्रम् ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः। सत्यावताररूपाय मङ्गलाभरणाङ्घ्रये पम्पातीरनिवासाय सत्यदेवाय मङ्गलं स्थितमन्नवरग्रामे प्रियसत्यव्रतं प्रभुं स्मरामि वरदातारं सत्यदेवाय मङ्गलं द्वारे कनकदुर्गाते वनदुर्गगिरिस्थिता रामस्तु व्रतशालायां सत्यदेवाय मङ्गलं सत्यनारायणायास्तु सेव्यमानाय निर्जरै कलिकल्मषनाशाय सत्यदेवाय मङ्गलं सत्याय सत्यरूपाय सत्यानन्दस्वरूपिणे हरिहरस्वरूपाय सत्यदेवाय मङ्गलं अनन्तपद्मनाभाय माङ्गल्यगुणशालिने सेव्यायानन्तलक्ष्म्या च सत्यरूपाय मङ्गलं पद्मनाभस्वरूपाय पर्वतोपरिवासिने सत्यवत्या समेताय सत्यरूपाय मङ्गलं सत्यव्रतस्वरूपाय व्रताचरणमोदिने नित्यव्रतस्वरूपाय सत्यरूपाय मङ्गलम् अभीष्टसिद्धिदात्रे च सर्वसद्गुणरूपिणे आश्रितावनदक्षाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीकृष्णशास्त्रिणावद्ध यन्त्रमध्यस्थिताय च श्रीकृष्णवंशपालाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीसूर्यकृतं नारायणस्तोत्रम् ॐ नमः तेजः प्रसवित्रे बृहते व्ययतेजसे तेजस्विभ्यो व्ययत्तेजः प्रदात्रे ब्रह्मणे नमः
यस्य गावो भूरिशृङ्गा अयासु भान्ति वर्षणे ईशनीषु तदीशेषु यस्य भ्राज्योन्वयं व्ययुः नमो भ्राजिष्णवे तस्मै गोमते गोप्रसारिणे हृतमोद्राविणे दिव्या साय देवाय ते नमः प्रकाशयित्र संराजे स्वप्रकाशकृणे नमः नमो भवित्ति विप्राय ज्ञानप्रबोधसूरिणे नमः श्रावविधातस्ते नमः आत्मसदात्मने नमो राजिष्णवे दिव्यान् सप्तभाजनुदायिने नमो भौमाय रक्ताय नमो दिव्याय विद्युते नमः सूर्याय चोग्राय नमो हिरण्यमयाय ते नमः खानेय सद्धीम्ने नम उदयतेजसे नम उडूपभावाय नमो यावत्प्रभात्मने नमः कार्यस्वरूपाय नमः कारणरूपिणे हिरण्यमयाय देवाय ब्रह्मणे परमात्मने त्वां श्रेष्ठा त्वां पोषयिता संहर्तापि त्वमेव वै त्वमेव परमं तेजस्विनां धृगजं सदा तेजः प्रदानेन रक्ष मां परमेश्वरः चक्षुष्मन्तस्य यावन्तु भजिष्यन्ति प्रभाप्रभुं त्वमेव भगवान् भावान् प्रभावास्य प्रभास्वरः त्वमेव नेत्रवान् त्राता त्रात्रा चावनीश्वरः महश्चक्षुस्वर्गचक्षुर्भुवर्चक्षुस्त्वमेव हि भौमचक्षुः सर्वचक्षुश्चक्षुषां चक्षुषे नमः ॐ ॐ ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् इति मन्त्रं तु यः कोऽपि जपेद्ध्यायेत् तदन्त्रितः हिरण्यमयः परो देवः साक्षाद्यात्यदितग्रतः अयुतं जपनात् तस्य स्वयं सूर्यो महान् प्रभुः वरदो भवते तस्य भगवत्त्वं ददाति च दिव्यं करोति तच्चक्षुरुदाद्घाटयति चान्तरम् उत्तेजयति चात्मानं सम्पादयति ब्रह्मतत् तस्माद्ध्यानपरो भूत्वा स्तोत्रं सूर्यकृतं सोपास्त्वर्थं हिरण्यमयस्य वै श्रीचन्द्रकवचस्तोत्रम् अस्य श्रीचन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमा पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं शपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जयवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कडिं पातु सुधाकरः उरुतारापतिः पातु
मृगाङ्कुजानुनि सदा अब्धिजः पातु मे जङ्घे पातु पादो विधु सदा सर्वाण्यानानि चाङ्गानि पातु चन्दुखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठे शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम्। सत्यव्रतक्षेत्रललामभूतो बाहासरित्तिरविराजमानः मखिप्रकेष्टो हर्षाणिपाले नारायणो यद्विभाति लक्ष्म्या आत्रेयगोत्राम्बुधिपूर्णचन्द्रै आचारशीलैरभितो वरिष्ठै आशास्यमानः परिभक्तियुक्तै नारायणो भाति सहैव लक्ष्म्या श्रीवैष्णवाग्रे सरमाननीया आचार्यवर्या जगति प्रसिद्धा सत्सम्प्रदाया वनबद्धदीक्षा त्वया प्रदत्ता जगतां विभान्ति भाग्यं जगत्यामुपवर्णनीयं त्वदीयसेवा फलमामनन्ति अस्तोकदिव्याध्वरवेदि भोग्ये जानेग्रहारे तव भाग्यमेतत् इष्टार्थसिद्धै भवतोपदिष्ट मिष्ट्यादिकां भूरि कृतां हि यत्र यज्ञो हि नारायणनामरूपः त्वमत्र भासीति विभावये त्वाम् आत्रेयगोत्रैकजनि प्रकृष्टा द्विजत्वं प्रतिपद्यमाना भूयस्तरां विष्णुपदे चरन्तः बिभान्ति तुष्टस्त्वमिहासि भूत्यै नारायणत्वं रमया समेतः प्राचीं दिशां वीक्ष्य मुहुः प्रसन्नः कुतो न जाने परमं रहस्यं यूपोज्ज्वलं स्तम्भवमेक्षसे किं यज्ञस्य साक्षी स्थिर एव लोके यज्ञस्थली चापि विभाति सुस्था ततोऽभिजाता वशतोऽग्रहारः विश्वप्रसिद्धोऽप्यधुना त्वयैव काञ्चोत्तराच्चोत्तमतां प्रणीता यज्ञैर्हि सञ्जै किल यायजूकै अत्रन्ववायान्वयविध्वदग्रै सुस्वध्वरैरध्वरवेदिदीप्रै श्रीवादिहंसाम्बुधसूर्यवर्य वंशावतंसै किल विप्रवर्यैः श्रीश्रीनिवासाध्वरिभिः प्रतिष्ठां प्राप्तोऽग्रहारो हर्षाणिपाले प्रतिष्ठितस्त्वं निजभूम्नि नित्यां प्रतिष्ठितस्त्वं परमाग्रहारे पुनः प्रतिष्ठा भवतः प्रशस्य चिराय नारायण सन्निधस्व यमप्ययं प्राह्वयतेऽस्मि हृष्टो वरप्रदो वारणशैलमूर्ध्नि देवाधिराजोऽप्ययदीक्षितोऽसौ कूटस्थ एवा भवदत्रियोगे कल्याणकुल्या कमनीययूपः कार्श्यं कुतः प्राप्य न वेद्मि तत्त्वं क्षमस्व सर्वान् अपराधवर्गान् ऋद्धे समीक्षस्व सुधा कटाक्षात् कल्याणकुल्यामृतवाहिनीशात् यूपः समुच्छायमुपैतु भूयः त्वदीयधामोज्ज्वलतामुपेयात् आराधनं ते नवतां प्रदद्यात् काञ्चीघटां वित्यभिधानभाजः श्रीवेङ्कटाचार्यमुखा कवीन्द्रा
यत्सन्निधानात् अतुलां प्रतिष्ठां सम्प्राप्य नारायण संविभासि दभ्रेतरेधामनिवर्धमानो दभ्रं परं धाम समाश्रितोऽसि अधभ्रदृष्टा स्वयमेधमानः भद्राणि नारायण संविधेया विधि प्रणीते सुभगे स्वमेधे समुद्भवन् श्यामलहव्यवाह अस्तोकभोग्याध्वरहव्यभोक्ता नयत्यहूता न स्वपुरां स्मदेवः कलिः प्रदुष्टः कवयोऽपि नष्टा कल्याणकुल्याप्यमृतेन हीना जातस्य दूरे सुखजीवकायै परन्तु नारायण सुस्थिरोऽसि पूतोग्रहारोमखजालकृत्या पूतास्थले सत्पदरेणुपूर्णा पूता वयं ग्रामसुनामधृत्या वशेम नारायण ते कटाक्षे श्रीसूक्तहोमेन कृतेन भक्त्या ग्रामः समृद्धिं सकलामुपैतु देवत्समाराधनसम्प्रहिष्टः अभीष्टदायी सततं विभातु अत्रन्वयाये जनिमेत्यसेवा रतेन मावा शरधुत्तमेन भक्त्या कृतं स्तोत्रमिदं पठन्तः लक्ष्मी कटाक्षेण विभान्तु लोके लक्ष्मीनारायणं देवं मन्दिरं नूतननिर्मितं रक्षितां यागशालां च दृष्ट्वा तुष्टिं भजेमहि। श्री सत्यनारायण स्तोत्रम् ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः। सत्यावताररूपाय मङ्गलाभरणाङ्घ्रये पम्पातीरनिवासाय सत्यदेवाय मङ्गलं स्थितमन्नवरग्रामे प्रियसत्यव्रतं प्रभुं स्मरामि वरदातारं सत्यदेवाय मङ्गलं द्वारे कनकदुर्गाते वनदुर्गगिरिस्थिता रामस्तु व्रतशालायां सत्यदेवाय मङ्गलं सत्यनारायणायास्तु सेव्यमानाय निर्जरै कलिकल्मषनाशाय सत्यदेवाय मङ्गलं सत्याय सत्यरूपाय सत्यानन्दस्वरूपिणे हरिहरस्वरूपाय सत्यदेवाय मङ्गलम् अनन्तपद्मनाभाय माङ्गल्यगुणशालिने सेव्यायानन्तलक्ष्म्या च सत्यरूपाय मङ्गलं पद्मनाभस्वरूपाय पर्वतोपरिवासिने सत्यवत्या समेताय सत्यरूपाय मङ्गलं सत्यव्रतस्वरूपाय व्रताचरणमोदिने नित्यव्रतस्वरूपाय सत्यरूपाय मङ्गलम् अभीष्टसिद्धिदात्रे च सर्वसद्गुणरूपिणे आश्रितावनदक्षाय सत्यरूपाय मङ्गलं श्रीकृष्णशास्त्रिणा बद्ध यन्त्रमध्यस्थिताय च
श्रीकृष्णवंशपालाय सत्यरूपाय मङ्गलम्। श्रीसूर्यकृतं नारायणस्तोत्रम्। ॐ नमः तेजः प्रसवित्रे बृहते व्ययतेजसे तेजस्विभ्यो व्ययतेजः प्रदात्रे ब्रह्मणे नमः। यस्य गावो भूरिशृङ्गा अयासु भान्ति वर्षणे ईशनीषु तदीशेषु यस्य भ्राज्योऽन्वयं व्ययुः। नमो भ्राजिष्णवे तस्मै गोमते गोप्रसारिणे हृतमोद्राविणे दिव्या साय देवाय ते नमः। प्रकाशयित्र संराजे स्वप्रकाशकृणे नमः। नमो भवित्ति विप्राय ज्ञानप्रबोधसूरिणे नमः। श्रावविधातस्ते नमः आत्मसदात्मने। नमो राजिष्णवे दिव्यान् सप्तभाजनुदायिने। नमो भौमाय रक्ताय नमो दिव्याय विद्युते। नमः सूर्याय चोग्राय नमो हिरण्यमयाय ते। नमः खानेय सद्धीम्ने नम उदयतेजसे। नम उडूपभावाय नमो यावत्प्रभात्मने। नमः कार्यस्वरूपाय नमः कारणरूपिणे। हिरण्यमयाय देवाय ब्रह्मणे परमात्मने। त्वं श्रेष्ठा त्वं पोषयिता संहर्तापि त्वमेव वै। त्वमेव परमं तेजस्विनां धृगजं सदा तेजः प्रदानेन रक्ष मां परमेश्वरः। चक्षुष्मन्तस्य यावन्तु भजिष्यन्ति प्रभाप्रभुं। त्वमेव भगवान् भावान् प्रभावास्य प्रभास्वरः। त्वमेव नेत्रवान् त्राता त्रात्रा चावनीश्वरः। महश्चक्षुस्वर्गचक्षुर्भुवर्चक्षुस्त्वमेव हि भौमचक्षुः सर्वचक्षुश्चक्षुषां चक्षुषे नमः। ॐ ॐ ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। इति मन्त्रं तु यः कोऽपि जपेद्ध्यायेत् तदन्त्रितः हिरण्यमयः परो देवः साक्षाद्यात्यदितग्रतः। अयुतं जपनात् तस्य स्वयं सूर्यो महान् प्रभुः। वरदो भवते तस्य भगवत्त्वं ददाति च। दिव्यं करोति तच्चक्षुरुदाद्घाटयति चान्तरम्। उत्तेजयति चात्मानं सम्पादयति ब्रह्मतत्। तस्माद्ध्यानपरो भूत्वा स्तोत्रं सूर्यकृतं सोपाश्त्वर्थं हिरण्यमयस्य वै। श्रीचन्द्रकवचस्तोत्रम्। अस्य श्रीचन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः। समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं। वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम्। एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं। शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः। चक्षुषी चन्द्रमा पातु श्रुति पातु निशापतिः। प्राणं शपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः। पातु कण्ठं च मे सोमः
स्कन्धे जयवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कडिं पातु सुधाकरः उरुतारापतिः पातु मृगाङ्कुजानुनी सदा अब्दिजः पातु मे जङ्घे पातु पादौ विधु सदा सर्वाण्यानानि चाङ्गानि पातु चन्दुखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठे शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् सत्यव्रतक्षेत्रललामभूतो बाहासरित्तिरविराजमानः मखिप्रकेष्टो हर्षाणिपाले नारायणो यद्विभाति लक्ष्म्या आत्रेयगोत्राम्बुधिपूर्णचन्द्रै आचारशीलैरभितो वरिष्ठै आशास्यमानः परिभक्तियुक्तै नारायणो भाति सहैव लक्ष्म्या श्रीवैष्णवाग्रे शर्माननीया आचार्यवर्या जगति प्रसिद्धा सत्सम्प्रदाया वनबद्धदीक्षा त्वया प्रदत्ता जगतां विभान्ति भाग्यं जगत्यामुपवर्णनीयं त्वदीयसेवा फलमामनन्ति अस्तोकदिव्याध्वरवेदि भोग्ये जानेग्रहारे तव भाग्यमेतत् इष्टार्थसिद्धै भवतोपदिष्ट मिष्ट्यादिकाम्भूरि कृतां हि यत्र यज्ञो हि नारायणनामरूपः त्वमत्र भासीति विभावये त्वाम् आत्रेयगोत्रैकजनि प्रकृष्टा द्विजत्वं प्रतिपद्यमाना भूयस्तरां विष्णुपदे चरन्तः बिभान्ति तुष्टस्त्वमिहासि भूत्यै नारायणत्वं रमया समेतः प्राचीं दिशां वीक्ष्य मुहुः प्रसन्नः कुतो न जाने परमं रहस्यं यूपोज्ज्वलं स्तम्भवमेक्षसे किं यज्ञस्य साक्षी स्थिर एव लोके यज्ञस्थली चापि विभाति सुस्था ततोऽभिजाता वशतोऽग्रहारः विश्वप्रसिद्धोऽप्यधुना त्वयैव काञ्चोत्तराच्चोत्तमतां प्रणीता यज्ञैर्हि सञ्जय किल यायजूकै अत्रन्ववायान्वयविध्वदग्रै सुस्वध्वरैरध्वरवेदिदीप्रै श्रीवादिहंसाम्बुधसूर्यवर्य वंशावतंसै किल विप्रवर्यैः श्रीश्रीनिवासाध्वरिभिः प्रतिष्ठां प्राप्तोऽग्रहारो हर्षाणिपाले प्रतिष्ठितस्त्वं निजभूम्नि नित्यां प्रतिष्ठितस्त्वं परमाग्रहारे पुनः प्रतिष्ठा भवतः प्रशस्या चिराय नारायण सन्निधस्व यमप्ययं प्राह्वयते स्मृष्टो वरप्रदो वारणशैलमूर्ध्नि देवाधिराजोऽप्ययदीक्षितोऽसौ कूटस्थ एवाभवदत्रियोगे कल्याणकुल्या कमनीययूपः कार्श्यं कुतः प्राप्य न वेद्मि तत्त्वं क्षमस्व सर्वान् अपराधवर्गान् ऋद्धे समीक्षस्व सुधा कटाक्षात्
कल्याणकुल्यामृतवाहिनीशात् यूपः समुच्छायमुपैतु भूयः त्वदीयधामोज्ज्वलतामुपेयात् आराधनं ते नवतां प्रदद्यात् काञ्चीघटाम्बित्यभिधानभाजः श्रीवेङ्कटाचार्यमुखा कवीन्द्रा यत्सन्निधानात् कतुलां प्रतिष्ठां सम्प्राप्य नारायणसंविभासि दभ्रेतरे धामनिवर्धमानो दभ्रं परं धाम समाश्रितोऽसि अधभ्रदृष्टा स्वयमेधमानः भद्राणि नारायण संविधेया विधि प्रणीते सुभगे स्वमेधे समुद्भवन् श्यामलहव्यवाह अस्तोकभोग्याध्वरहव्यभोक्ता नयत्यहूतान् स्वपुरां स्मदेवः कलिः प्रदुष्टः कवयोऽपि नष्टा कल्याणकुल्याप्यमृतेन हीना जातस्य दूरे सुखजीवकायै परन्तु नारायण सुस्थिरोऽसि पूतोग्रहारोमखजालकृत्या पूतास्थले सत्पदरेणुपूर्णा पूता वयं ग्रामसुनामधृत्या वशेम नारायण ते कटाक्षे श्रीसूक्तहोमेन कृतेन भक्त्या ग्रामः समृद्धिं सकलामुपैतु देवत्समाराधनसम्प्रहिष्टः अभीष्टदायी सततं विभातु अत्रन्वयाये जनिमेत्यसेवा रतेन मावासरधूत्तमेन भक्त्या कृतं स्तोत्रमिदं पठन्तः लक्ष्मीकटाक्षेण विभान्तु लोके लक्ष्मीनारायणं देवं मन्दिरं नूतननिर्मितं रक्षितां यागशालां च दृष्ट्वा तुष्टिं भजेमहि। श्री सत्यनारायण स्तोत्रम् ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः। सत्यावताररूपाय मङ्गलाभरणाङ्घ्रये पम्पातीरनिवासाय सत्यदेवाय मङ्गलं स्थितमन्नवरग्रामे प्रियसत्यव्रतं प्रभुं स्मरामि वरदातारं सत्यदेवाय मङ्गलं द्वारे कनकदुर्गाते वनदुर्गगिरिस्थिता रामस्तु व्रतशालायां सत्यदेवाय मङ्गलं सत्यनारायणायास्तु सेव्यमानाय निर्जरै कलिकल्मषनाशाय सत्यदेवाय मङ्गलं सत्याय सत्यरूपाय सत्यानन्दस्वरूपिणे हरिहरस्वरूपाय सत्यदेवाय मङ्गलं अनन्तपद्मनाभाय माङ्गल्यगुणशालिने सेव्यायानन्तलक्ष्म्या च सत्यरूपाय मङ्गलं पद्मनाभस्वरूपाय पर्वतोपरिवासिने सत्यवत्या समेताय सत्यरूपाय मङ्गलं सत्यव्रतस्वरूपाय
व्रताचरणमोदिने नित्यव्रतस्वरूपाय सत्यरूपाय मङ्गलम् अभीष्टसिद्धिदात्रे च सर्वसद्गुणरूपिणे आश्रितावनदक्षाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीकृष्णशास्त्रिणावद्ध यन्त्रमध्यस्थिताय च श्रीकृष्णवंशपालाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीसूर्यकृतं नारायणस्तोत्रम् ॐ नमः तेजः प्रसवित्रे बृहते व्ययतेजसे तेजस्विभ्यो व्ययतेजः प्रदात्रे ब्रह्मणे नमः यस्य गावो भूरिशृङ्गा अयासु भान्ति वर्षणे ईशनीषु तदीशेषु यस्य भ्राज्योन्वयं व्ययुः नमो भ्राजिष्णवे तस्मै गोमते गोप्रसारिणे हृतमोद्राविणे दिव्या साय देवाय ते नमः प्रकाशयित्र संराजे स्वप्रकाशकृणे नमः नमो भवित्ति विप्राय ज्ञानप्रबोधसूरिणे नमः श्रावविधातस्ते नमः आत्मसदात्मने नमो राजिष्णवे दिव्यान् सप्तभाजनुदायिने नमो भौमाय रक्ताय नमो दिव्याय विद्युते नमः सूर्याय चोग्राय नमो हिरण्यमयाय ते नमः खानेय सद्धीम्ने नम उदयतेजसे नम उडूपभावाय नमो यावत्प्रभात्मने नमः कार्यस्वरूपाय नमः कारणरूपिणे हिरण्यमयाय देवाय ब्रह्मणे परमात्मने त्वां श्रेष्ठा त्वां पोषयिता संहर्तापि त्वमेव वै त्वमेव परमं तेजस्विनां धृगजं सदा तेजः प्रदानेन रक्ष मां परमेश्वरः चक्षुष्मन्तस्य यावन्तु भजिष्यन्ति प्रभाप्रभुं त्वमेव भगवान् भावान् प्रभावास्य प्रभास्वरः त्वमेव नेत्रवान् त्राता त्रात्रा चावनीश्वरः महश्चक्षुस्वर्गचक्षुर्भुवर्चक्षुस्त्वमेव हि भौमचक्षुः सर्वचक्षुश्चक्षुषां चक्षुषे नमः ॐ ॐ ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् इति मन्त्रं तु यः कोऽपि जपेद्ध्यायेत् तदन्त्रितः हिरण्यमयः परो देवः साक्षाद्यात्यदितग्रतः अयुतं जपनात् तस्य स्वयं सूर्यो महान् प्रभुः वरदो भवते तस्य भगवत्त्वं ददाति च दिव्यं करोति तच्चक्षुरुदाद्घाटयति चान्तरम् उत्तेजयति चात्मानं सम्पादयति ब्रह्मतत् तस्माद्ध्यानपरो भूत्वा स्तोत्रं सूर्यकृतं सोपाश्त्वर्थं हिरण्यमयस्य वै श्रीचन्द्रकवचस्तोत्रम् अस्य श्रीचन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणं
एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चंद्रमा पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं शपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कंठं च मे सोमः स्कन्धे जयवात्रिकस्तथा करो सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कडिं पातु सुधाकरः उरुतारापतिः पातु मृगाङ्कुजानुनी सदा अब्दिजः पातु मे जङ्घे पातु पादो विधु सदा सर्वाण्यानानि चाङ्गानि पातु चन्दुखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठे शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् सत्यव्रतक्षेत्रललामभूतो बाहासरित्तिरविराजमानः मखिप्रकेष्टो हर्षाणिपाले नारायणो यद्विभाति लक्ष्म्या आत्रेयगोत्राम्बुधिपूर्णचन्द्रै आचारशीलैरभितो वरिष्ठै आशास्यमानः परिभक्तियुक्तै नारायणो भाति सहैव लक्ष्म्या श्रीवैष्णवाग्रे सरमाननीया आचार्यवर्या जगति प्रसिद्धा सत्सम्प्रदाया वनबद्धदीक्षा त्वया प्रदत्ता जगतां विभान्ति भाग्यं जगत्यामुपवर्णनीयं त्वदीयसेवा फलमामनन्ति अस्तोकदिव्याध्वरवेदि भोग्ये जानेग्रहारे तव भाग्यमेतत् इष्टार्थसिद्धै भवतोपदिष्ट मिष्ट्यादिकां भूरि कृतां हि यत्र यज्ञो हि नारायणनामरूपः त्वमत्र भासीति विभावये त्वाम् आत्रेयगोत्रैकजनि प्रकृष्टा द्विजत्वं प्रतिपद्यमाना भूयस्तरं विष्णुपदे चरन्तः बिभान्ति तुष्टस्त्वमिहासि भूत्यै नारायणत्वं रमया समेतः प्राचीं दिशां वीक्ष्य मुहुः प्रसन्नः कुतो न जाने परमं रहस्यं यूपोज्ज्वलं स्तम्भवमेक्षसे किं यज्ञस्य साक्षी स्थिर एव लोके यज्ञस्थली चापि विभाति सुस्था ततोऽभिजाता वशतोऽग्रहारः विश्वप्रसिद्धोऽप्यधुना त्वयैव काञ्चोत्तराच्योत्तमतां प्रणीता यज्ञैर्हि सञ्जय किल यायजूकै अत्रन्ववायान्वयविध्वदग्रै सुस्वध्वरैरध्वरवेदिदीप्रै श्रीवादिहंसाम्बुधसूर्यवर्य वंशावतंसै किल विप्रवर्यैः श्रीश्रीनिवासाध्वरिभिः प्रतिष्ठां प्राप्तोऽग्रहारो हर्षाणिपाले प्रतिष्ठितस्त्वं निजभूम्नि नित्यां प्रतिष्ठितस्त्वं परमाग्रहारे पुनः प्रतिष्ठा भवतः प्रशस्य चिराय नारायण सन्निधस्व यमप्ययं प्राह्वयतेऽस्मि हृष्टो
वरप्रदो वारणशैलमूर्ध्नि देवाधिराजोऽप्ययदीक्षितोऽसौ कूटस्थ एवाभवदत्त्रियोगे कल्याणकुल्या कमनीययूपः कार्श्यं कुतः प्राप्य न वेद्मि तत्त्वं क्षमस्व सर्वान् अपराधवर्गान् ऋद्धे समीक्षस्व सुधा कटाक्षात् कल्याणकुल्यामृतवाहिनीशात् यूपः समुच्छायमुपैतु भूयः त्वदीयधामोज्ज्वलतामुपेयात् आराधनं ते नवतां प्रदद्यात् काञ्चीघटां वित्यभिधानभाजः श्रीवेङ्कटाचार्यमुखा कवीन्द्रा यत्सन्निधानात् अतुलां प्रतिष्ठां सम्प्राप्य नारायण संविभासि दभ्रेतरेधामनिवर्धमानो दभ्रं परं धाम समाश्रितोऽसि अधभ्रदृष्टा स्वयमेधमानः भद्राणि नारायण संविधेया विधिप्रणीते सुभगे स्वमेधे समुद्भवन् श्यामलहव्यवाह अस्तोकभोग्याध्वरहव्यभोक्ता नयत्यहूतान् स्वपुरां स्मदेवः कलिः प्रदुष्टः कवयोऽपि नष्टा कल्याणकुल्याप्यमृतेन हीना जातस्य दूरे सुखजीवकायै परन्तु नारायण सुस्थिरोऽसि पूतोग्रहारो मखजालकृत्या पूतास्थले सत्पदरेणुपूर्णा पूता वयं ग्रामसुनामधृत्या वशेम नारायण ते कटाक्षे श्रीसूक्तहोमेन कृतेन भक्त्या ग्रामसमृद्धिं सकलामुपैतु देवत्समाराधनसम्प्रहिष्टः अभीष्टदायी सततं विभातु अत्रन्वयाये जनिमेत्यसेवा रतेन मावा सरधुत्तमेन भक्त्या कृतं स्तोत्रमिदं पठन्तः लक्ष्मीकटाक्षेण विभान्तु लोके लक्ष्मीनारायणं देवं मन्दिरं नूतननिर्मितं रक्षितां यागशालां च दृष्ट्वा तुष्टिं भजेमहि। श्रीसत्यनारायणस्तोत्रम् ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः। सत्यावताररूपाय मङ्गलाभरणाङ्घ्रये पम्पातीरनिवासाय सत्यदेवाय मङ्गलं स्थितमन्नवरग्रामे प्रियसत्यव्रतं प्रभुं स्मरामि वरदातारं सत्यदेवाय मङ्गलं द्वारे कनकदुर्गाते वनदुर्गगिरिस्थिता रामस्तु व्रतशालायां सत्यदेवाय मङ्गलं सत्यनारायणायास्तु सेव्यमानाय निर्जरै कलिकल्मषनाशाय सत्यदेवाय मङ्गलं सत्याय सत्यरूपाय सत्यानन्दस्वरूपिणे हरिहरस्वरूपाय
सत्यदेवाय मङ्गलम् अनन्तपद्मनाभाय माङ्गल्यगुणशालिने सेव्यायानन्तलक्ष्म्या च सत्यरूपाय मङ्गलम् पद्मनाभस्वरूपाय पर्वतोपरिवासिने सत्यवत्या समेताय सत्यरूपाय मङ्गलम् सत्यव्रतस्वरूपाय व्रताचरणमोदिने नित्यव्रतस्वरूपाय सत्यरूपाय मङ्गलम् अभीष्टसिद्धिदात्रे च सर्वसद्गुणरूपिणे आश्रितावनदक्षाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीकृष्णशास्त्रिणावद्ध यन्त्रमध्यस्थिताय च श्रीकृष्णवंशपालाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीसूर्यकृतं नारायणस्तोत्रम् ॐ नमः तेजः प्रसवित्रे बृहते व्ययतेजसे तेजस्विभ्यो व्ययतेजः प्रदात्रे ब्रह्मणे नमः यस्य गावो भूरिशृङ्गा अयासु भान्ति वर्षणे ईशनीषु तदीशेषु यस्य भ्राज्योऽन्वयं व्ययुः नमो भ्राजिष्णवे तस्मै गोमते गोप्रसारिणे हृतमोद्राविणे दिव्या साय देवाय ते नमः प्रकाशयित्र संराजे स्वप्रकाशकृणे नमः नमो भवित्ति विप्राय ज्ञानप्रबोधसूरिणे नमः श्रावविधातस्ते नमः आत्मसदात्मने नमो राजिष्णवे दिव्यान् सप्तभाजनुदायिने नमो भौमाय रक्ताय नमो दिव्याय विद्युते नमः सूर्याय चोग्राय नमो हिरण्यमयाय ते नमः खानेय सद्धीम्ने नम उदयतेजसे नम उडूपभावाय नमो यावत्प्रभात्मने नमः कार्यस्वरूपाय नमः कारणरूपिणे हिरण्यमयाय देवाय ब्रह्मणे परमात्मने त्वं श्रेष्ठा त्वं पोषयिता संहर्तापि त्वमेव वै त्वमेव परमं तेजस्विनां धृगजं सदा तेजः प्रदानेन रक्ष मां परमेश्वरः चक्षुष्मन्तस्य यावन्तु भजिष्यन्ति प्रभाप्रभुं त्वमेव भगवान् भावान् प्रभावास्य प्रभास्वरः त्वमेव नेत्रवान् त्राता त्रात्रा चावनीश्वरः महश्चक्षुस्वर्गचक्षुर्भुवर्चक्षुस्त्वमेव हि भौमचक्षुः सर्वचक्षुश्चक्षुषां चक्षुषे नमः ॐ ॐ ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् इति मन्त्रं तु यः कोऽपि जपेद्ध्यायेत् तदन्त्रितः हिरण्यमयः परो देवः साक्षाद्यात्यदितग्रतः अयुतं जपनात् तस्य स्वयं सूर्यो महान् प्रभुः वरदो भवते तस्य भगवत्त्वं ददाति च दिव्यं करोति तच्चक्षुरुदाद्घाटयति चान्तरम् उत्तेजयति चात्मानं सम्पादयति ब्रह्मतत् तस्माद्ध्यान परो भूत्वा स्तोत्रं सूर्यकृतं सोपाश्त्वर्थं हिरण्यमयस्य वै श्रीचन्द्रकवचस्तोत्रम् अस्य श्री
चन्द्रकवचस्तोत्रमन्त्रस्य गौतम ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीचन्द्रो देवता चन्द्रप्रीत्यर्थं जपे विनियोगः समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमा पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं शपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जयवात्रिकस्तथा करौ सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कटिं पातु सुधाकरः उरुतारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्दिजः पातु मे जङ्घे पातु पादो विधु सदा सर्वाण्यानानि चाङ्गानि पातु चन्दुखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठे शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् सत्यव्रतक्षेत्रललामभूतो बाहासरित्तिरविराजमानः मखिप्रकेष्टो हर्षाणिपाले नारायणो यद्विभाति लक्ष्म्या आत्रेयगोत्राम्बुधिपूर्णचन्द्रै आचारशीलैरभितो वरिष्ठै आशास्यमानः परिभक्तियुक्तै नारायणो भाति सहैव लक्ष्म्या श्रीवैष्णवाग्रे शर्माननीया आचार्यवर्या जगति प्रसिद्धा सत्सम्प्रदाया वनबद्धदीक्षा त्वया प्रदत्ता जगतां विभान्ति भाग्यं जगत्यामुपवर्णनीयं त्वदीयसेवा फलमामनन्ति अस्तोकदिव्याध्वरवेदि भोग्ये जानेग्रहारे तव भाग्यमेतत् इष्टार्थसिद्धै भवतोपदिष्ट मिष्ट्यादिकाम्भूरि कृतं हि यत्र यज्ञो हि नारायणनामरूपः त्वमत्र भासीति विभावये त्वाम् आत्रेयगोत्रैकजनि प्रकृष्टा द्विजा द्विजत्वं प्रतिपद्यमाना भूयस्तरां विष्णुपदे चरन्तः बिभान्ति तुष्टस्त्वमिहासि भूत्यै नारायणत्वं रमया समेतः प्राचीं दिशां वीक्ष्य मुहुः प्रसन्नः कुतो न जाने परमं रहस्यं यूपोज्ज्वलं स्तम्भवमेक्षसे किं यज्ञस्य साक्षी स्थिर एव लोके यज्ञस्थली चापि विभाति सुस्था ततोऽभिजाता वशतोऽग्रहारः विश्वप्रसिद्धोऽप्यधुना त्वयैव काञ्चोत्तराच्चोत्तमतां प्रणीता यज्ञैर्हि सञ्जय किल यायजूकै अत्रन्ववायान्वयविध्वदग्रै सुस्वध्वरैरध्वरवेदिदीप्रै श्रीवादिहंसाम्बुधसूर्यवर्य वंशावतंसैः किल विप्रवर्यैः
श्रीश्रीनिवासाध्वरिभिः प्रतिष्ठां प्राप्तो ग्रहारो हरसाणिपाले प्रतिष्ठितस्त्वां निजभूम्नि नित्यां प्रतिष्ठितस्त्वां परमाग्रहारे पुनः प्रतिष्ठा भवतः प्रशस्या चिराय नारायण सन्निधस्व यमप्पयं प्राह्वयतेऽस्मि हृष्टो वरप्रदो वारणशैलमूर्ध्नि देवाधिराजोऽप्ययदीक्षितोऽसौ कूटस्थ एवाभवदत्रियोगे कल्याणकुल्या कमनीययूपः कार्श्यां कुतः प्राप्य न वेद्मि तत्त्वं क्षमस्व सर्वान् अपराधवर्गान् ऋद्धे समीक्षस्व सुधा कटाक्षात् कल्याणकुल्यामृतवाहिनीशात् यूपः समुच्छायमुपैतु भूयः त्वदीयधामोज्ज्वलतामुपेयात् आराधनं ते नवतां प्रदद्यात् काञ्चीघटाम्बित्यभिधानभाजः श्रीवेङ्कटाचार्यमुखा कवीन्द्रा यत्सन्निधानात् अतुलां प्रतिष्ठां सम्प्राप्य नारायण संविभासि दभ्रेतरे धामनिवर्धमानो दभ्रं परं धाम समाश्रितोऽसि अधभ्रदृष्टा स्वयमेधमानः भद्राणि नारायण संविधेया विधि प्रणीते सुभगे स्वमेधे समुद्भवन् श्यामलहव्यवाह अस्तोकभोग्याध्वरहव्यभोक्ता नयत्यहूता न स्वपुरां स्मदेवः कलिः प्रदुष्टः कवयोऽपि नष्टा कल्याणकुल्याप्यमृतेन हीना जातस्य दूरे सुखजीवकायै परन्तु नारायण सुस्थिरोऽसि पूतोग्रहारो मखजालकृत्या पूतास्थले सत्पदरेणुपूर्णा पूता वयं ग्रामसुनामधृत्या वशेम नारायण ते कटाक्षे श्रीसूक्तहोमेन कृतेन भक्त्या ग्रामः समृद्धिं सकलामुपैतु देवत्समाराधन सम्प्रहिष्टः अभीष्टदायी सततं विभातु अत्रन्वयाये जनिमेत्यसेवा रतेन मावासरधूत्तमेन भक्त्या कृतं स्तोत्रमिदं पठन्तः लक्ष्मीकटाक्षेण विभान्तु लोके लक्ष्मीनारायणं देवं मन्दिरं नूतननिर्मितं रक्षितां यागशालां च दृष्ट्वा तुष्टिं भजेमहि। श्रीसत्यनारायण स्तोत्रम् ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं लोकनाथं त्रिलोकेशं कौस्तुभाभरणं हरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपदभूषितं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्माद्यैरपि पूजितं सत्यनारायणं देवं वन्देऽहं कामदं प्रभुं लीलया विततं विश्वं येन तस्मै नमो नमः। सत्यावताररूपाय मङ्गलाभरणाङ्घ्रये पम्पातीरनिवासाय सत्यदेवाय मङ्गलं स्थितमन्नवरग्रामे प्रियसत्यव्रतं प्रभुं स्मरामि वरदातारं सत्यदेवाय मङ्गलं द्वारे कनकदुर्गाते
वनदुर्गगिरिस्थिता रामस्तु व्रतशालायां सत्यदेवाय मङ्गलम् सत्यनारायणायास्तु सेव्यमानाय निर्जरै कलिकल्मषनाशाय सत्यदेवाय मङ्गलम् सत्याय सत्यरूपाय सत्यानन्दस्वरूपिणे हरिहरस्वरूपाय सत्यदेवाय मङ्गलम् अनन्तपद्मनाभाय माङ्गल्यगुणशालिने सेव्यायानन्तलक्ष्म्या च सत्यरूपाय मङ्गलम् पद्मनाभस्वरूपाय पर्वतोपरिवासिने सत्यवत्या समेताय सत्यरूपाय मङ्गलम् सत्यव्रतस्वरूपाय व्रताचरणमोदिने नित्यव्रतस्वरूपाय सत्यरूपाय मङ्गलम् अभीष्टसिद्धिदात्रे च सर्वसद्गुणरूपिणे आश्रितावनदक्षाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीकृष्णशास्त्रिणावद्ध यन्त्रमध्यस्थिताय च श्रीकृष्णवंशपालाय सत्यरूपाय मङ्गलम् श्रीसूर्यकृतं नारायणस्तोत्रम् ॐ नमः तेजः प्रसवित्रे बृहते व्ययतेजसे तेजस्विभ्यो व्ययतेजः प्रदात्रे ब्रह्मणे नमः यस्य गावो भूरिशृङ्गा अयासु भान्ति वर्षणे ईशनीषु तदीशेषु यस्य भ्राज्योऽन्वयं व्ययुः नमो भ्राजिष्णवे तस्मै गोमते गोप्रसारिणे हृतमोद्राविणे दिव्या साय देवाय ते नमः प्रकाशयित्र संराजे स्वप्रकाशकृणे नमः नमो भवित्ति विप्राय ज्ञानप्रबोधसूरिणे नमः श्रावविधातस्ते नमः आत्मसदात्मने नमो राजिष्णवे दिव्यान् सप्तभाजनुदायिने नमो भौमाय रक्ताय नमो दिव्याय विद्युते नमः सूर्याय चोग्राय नमो हिरण्यमयाय ते नमः खानेय सद्धीम्ने नम उदयतेजसे नम उडूपभावाय नमो यावत्प्रभात्मने नमः कार्यस्वरूपाय नमः कारणरूपिणे हिरण्यमयाय देवाय ब्रह्मणे परमात्मने त्वां श्रेष्ठा त्वां पोषयिता संहर्तापि त्वमेव वै त्वमेव परमं तेजस्विनां धृगजं सदा तेजः प्रदानेन रक्ष मां परमेश्वरः चक्षुष्मन्तस्य यावन्तु भजिष्यन्ति प्रभाप्रभुं त्वमेव भगवान् भावान् प्रभावास्य प्रभास्वरः त्वमेव नेत्रवान् त्राता त्रात्रा चावनीश्वरः महश्चक्षुस्वर्गचक्षुर्भुवर्चक्षुस्त्वमेव हि भौमचक्षुः सर्वचक्षुश्चक्षुषां चक्षुषे नमः ॐ ॐ ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् इति मन्त्रं तु यः कोऽपि जपेद्ध्यायेत् तदन्त्रितः हिरण्यमयः परो देवः साक्षाद्यातिरितग्रतः अयुतं जपनात् तस्य स्वयं सूर्यो महान् प्रभुः वरदो भवते तस्य
भगवत्त्वं ददाति च दिव्यं करोति तच्चक्षुरुदाद्घाटयति चान्तरम् उत्तेजयति चात्मानं सम्पादयति ब्रह्मतत् तस्माद्ध्यानपरो भूत्वा स्तोत्रं सूर्यकृतं सोपाश्त्वर्थं हिरण्यमयस्य वै श्रीचन्द्रकवचस्तोत्रम् समं चतुर्भुजं वन्दे केयूरमुकुटोज्ज्वलं वासुदेवस्य नयनं शङ्करस्य च भूषणम् एवं ध्यात्वा जपे नित्यं शशिनः कवचं शुभं शशि पातु शिरोदेशं भालं पातु कलानिधिः चक्षुषी चन्द्रमा पातु श्रुति पातु निशापतिः प्राणं शपाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु कण्ठं च मे सोमः स्कन्धे जैवात्रिकस्तथा करो सुधाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रो नाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सुरश्रेष्ठः कडिं पातु सुधाकरः उरुतारापतिः पातु मृगाङ्को जानुनी सदा अब्दिजः पातु मे जङ्घे पातु पादो विधु सदा सर्वाण्यानानि चाङ्गानि पातु चन्दुखिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकम् यः पठे शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्।